कह तो देओ हो, यो है वो कपड़ा, अर यो सूट जमा न्यू सिल्क की में है, किसी हालात में भी सुथरा ना लागे है। तो मन्ने के मेरी सासू भूंडी लागे है, न्यू बताओ। और एक यो है, देख यो सिमवाया मेरी सासू ने, मैं नाटी गई जट में है, माँ तेरा सुथरा नहीं लागे, सुथरा नहीं लागे। फेर माँ पीछे की ढाळ न्यू करेगी। एक बात बताओ भई, हर कोई न्यू कह देगा ना, ए बेटा भी गुजर रहा है, दूसरे तो देखो कही जाओ, मन्ने कोई मतलब नहीं। फिर भी अपना आप में देखो, मेरा खुद का ही न्यू होवे है, अक या चीज़ न्यू पहरेगी, छोड़ न, तन्ने कौन देखण आला है, के करना है? मैं खुद इग्नोर मार दूँ उस चीज़, तो मेरे भी ऑटोमेटिक दिल में न्यू होगी। ये देख, मन्ने एक महीना हो गया होगा चूड़ियां ने पहरे, सामण लाग्या जब पहरती, इन्हें मैं अंडे जाऊँ, मतलब मेरा काम काम में ध्यान रहा, मेरा जी घाट करे है। लेकिन वीडियो बना ली हूँ इनमें, बस मनोरंजन हो जाए मेरा। यो सूट न्यू बताओ आप, सिलन का हिसाब का है, जमा सिल्की है। तो यो सूट मैंने सिल्या नहीं था, फिर इब यो सिल्की उसने कह्या जॉर्जेट का, और सुहावे कोनी, गात में इतनी एलर्जी है। और इब न्यू कहवे है, मैं कोनी पहरदी इसने, ये तो जाड्या में पहरया जागा, धर दे। फिर उदने खड़े पा क्यों कहवे थी? अर इब मैं मेरे घर तै लेके आई थी, मेरी मामी ने दिया था मेरे तै। यो सूट दिया था मेरी मामी ने, तो ये मैं दो तीन ले आई थी, दो मेरी सासू ने पसंद कर लिए, मन्ने कोई टेंशन नहीं, मेरी तो छोड़, मैं कोनी इतनी वा करया करती। हाँ, तो वो मैंने सीम दिए। एक जो यो, ये कपड़ा है ना, इस कपड़ा मेरी सासू का सूट है, जमा सेम यो है, प्रिंट यो है, उसका कलर अलग है। यो सिमवा री मेरी सासू, इसा ल्याई थी उनका तो सिमवा की, तो सारा न्यू हाल, हाड़ तर न्यू सारा हाल है। मैंने बोल दिया, ले माँ ठीक कर दिया मैंने, इब इसकी फिटिंग ठीक नहीं होगी, क्योंकि वो खराब हो लिया उड़ै तै। इब उसके तीरे त्यारे काट के करा तो होगा कोनी। फिर इब के बोली, ये मेरे दो सूट आड़ै धरे थे, बोले, ये किसके सूट हैं? मैं बोली, मखा ये मेरे हैं, मैं मामी के ल्याई थी, वही तो हैं। बोले, अच्छा, ये न्यू कर, मेरे सीम दे दोनों। तो मैंने एक बार भी न्यू नहीं कहा, मैं कोनी सीमूँ। तो यही वो सूट है दोनों, इसने कह दी, मैंने सीम दिया। एक जॉर्जेट आला जब मैं ना सीमूँ और ना रहा सूट, तो फिर किते हंडर हैं, तो और किमें दिक्कत नहीं है, चाहे कितनी भी मेरी लड़ाई झगड़ा हो जाए, बाकी इतनी तो मैं लड़ाई करया भी नहीं करती, कही जावा, कही जावा, मैं बोल्या ही नहीं करती। कोई बात कहनी हो, मैं कह दिया करूँ। बाकी मेरे गैल इतनी मतलब घाट घाली कोनी, जो मैं बात बताऊँ आपने, मैंने सच्चाई बता रखी है। एक मतलब न्यू समझाने का तौर पर इन बाहणा ने मैं न्यू कहूँ, आप कितना ही किमें हो जाओ, देखो उनने मेरे धोरै रहना, मन्ने उनका धोरै रहना। ये मेरा सुसरा रोटी कोनी खाया करता मेरे हाथ की, कदे भी नहीं खाई। मेरा ब्याह होया है ना, थोड़े दिन बाद में ही मेरा आदमी भी जिंदे जी नहीं खाई और इब्बी भी नहीं खांदा। मेरी सासू जाओगी ना, देख ले, माम बालक बनाई खा लिया, मेरा सुसरा अपनी रोटी आप बनाई खाओगा। आगे पाछा माम उरला घर में आ जा, बनाई खा ले है। उस बात की मेरा कोई छुपा कोनी, जब आप तक ये बात आ गई तो। लेकिन फिर भी मैं उस चीज़ ने ना किसी आगे कार दी, ना मैं कार दी, ना लड़ाई करूँ, ना झगड़ा करूँ। मेरी सासू तक मन्ने कही, देख, न्यू कही, मेरी सासू ने रोटी कोनी पोंदी तो दोनों टेम की। मैं ली, मैं रोटी किस खातर पोऊँ जब इसका दादा खांदा ही नहीं। बोले, हम खावांगे, ना खाण दे, तन्ने कोई दिक्कत नहीं, ना खाओगा तो मैं कहूँगी उसने, ये तड़के मैं आँख बनवाऊँगी, फिर किसका खाना जाओगा। ये जब भी मेरी सासू ने कह ली ना, उसके बाद भी मेरा ससुरा फिर भी मतलब रोटी खाई कोनी। ना खाण दे भाई, मन्ने कोई दिक्कत कोनी, आपे अपना जगह सही, अपना काम है बना के धरना। उस बात ने बढ़ाण ते कोई फायदा कोनी। घणी तो लुगाई बात के पतंगड़ बना दे हैं, ये घर बसाना छोटी बात कोनी। तो लेकिन मेरा कोई मतलब जहर नहीं मेरी सासू ससुरा नाम का, ना मैं जहर रख्या करदी, ना मैं लड़ूँ, ना मैं झगड़ूँ। तो न्यू बता दियो कौन कौन बाहण इस बात तै सहमत है। न्यू कहना मेरे पे सिमवा कोनी, सिमवा कोनी जी करेगा ना तो मैंने मेरा सीम्या पाट भी जागा ना किते तो तुरपाई उधड़ जाए। असल तो मेरी तुरपाई उधड़्या कोनी करदी, सूटे पाट जाया करे। लेकिन किते तो न्यू हो भी जाओ जिकी पाट जा, तो मन कर के रहा किसका ले जा, मेरे गैल बोली जाके अगला का ले जा। मेरी सासू का सूट था, मेरी सासू आपके घर तै सिमवा ल्याई। तो वो ऊंचा हो रहा था, कढ़ाई बॉर्डर ऊंचा, सलवार भी हलवी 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 सलवार बन गई तो बन गई, उसमें जुड़ा नहीं किते। वो कमीज था जमा न्यू झोली भीड़ी न्यू बना रखी थी। के करया, मेरी सासू मन्ने न्यू लियो ठीक कर दिए, मैं जाड्या का मार कर दूंगी इसने, मैं तो धर दे। मेरे ससुरा ने सुन ली किते। के करया, मेरे ससुरा ने ठा के और मेरी दुरानी के जा दिया, बोला, ले इसका टाका लाई, तेरी मौसी का सूट है। मन्ने देख्या, मैं इसने तो मशीन कोनी आंदी। मेरी सासू ने मैं बोली, मखा सूट उसका क्या तो दे के आया था? बोला, इसका तो इसा ए दिमाग। फिर इसने मतलब के है, लुगाई यही चीज में बड़न ते ही, मन्ने मेरी सासू तक कही। बोला, बेबे, मैं के बताऊँ, इसका दिमाग है, तू कंधे जब ये कर दे। एक बात बता, गर्मी है, जाड्या सूट है, उसने मैं ठीक कर दूंगी। माँ, मेरे धोरै भी सिमाई की दाब है, कोई टेंशन नहीं, तन्ने मैं टेम पे दे दूंगी। जब तेरे नए सीमू तो मैं पुराना भी करूंगी। और होण के ढाल ठीक होगा, नीचा मैं उसने क्यूकर कर दूंगी? जब बॉर्डर पै आड़ै कढ़ाई आ जाए, इतना इतना उसमें कपड़ा जुड़ा, दूसरा में कपड़ा जोड़ नहीं सकती, तो उस चीज नै माँ तू छोड़ दे, तन्नै के सूटा तोड़ा है? मन्नै या बात कह दी। हम आपस में बतलावां, उसने सुन ली होगी किते, ठा के सूट नै चल दिया। नू बेरा वा चीज नहीं होण की, अर होण की तो भी मैं करूँ। मैं जब गाम की लुगाई मेरे धोरै तो तू क्यों जावै है? उसका भाई शायद दिमाग है, बात या है। तो और किम्मे दिमाग कोनी, ना किम्मे म्हारी बात, ना किम्मे लड़ाई। लड़ाई झगड़ा होगा तो देख ना, मैं सोशल मीडिया पर कर दी, मैं खुद लड़्या भी नहीं करदी, मैं इतनी कदे मेरी सासू बोले झगड़ा भी नहीं करदी। लेकिन मेरे सुसरे के विचार थोड़े और ढाल के हैं और और टाइप का आदमी है वो, फिर भी रहना जरूरी है, घर बसाना बेबे, ठीक। तो वे जो भी पूछना कर लियो कमेंट, कोई दिक्कत नहीं, आपनै हर एक बात का जवाब दूंगी।